नगर नगरपरिषदेच्या समावेशनात प्रचंड गैरव्यवहार झाल्याच्या निषेधार्थ गुगूस शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहर अध्यक्ष राजू रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली आठवडी बाजार घुगुस येथे धरणे आंदोलन करण्यात आले गुगुस ग्रामपंचायतीला नगर परिषदेचा दर्जा मिळाल्यानंतर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपरिषदेत समावेश करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली नगरविकास विभागाने नगर परिषदेच्या आकृतीबंधास मान्यता दिली त्यानुसार समावेशन आदेश पारित करण्यात आला यामध्ये शहरातील युवकांवर प्रचंड अन्याय करण्यात आला आहे शासन निर्णयानुसार जे कर्मचारी नगरपरिषदेच्या प्रथम उद्घोषणेपूर्वीच ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डवर स्थायी स्वरूपात होते त्यांनाच नगरपरिषदेत घेण्यात येईल अन्यथा अपात्र करण्यात येईल असे असताना अनेक कामगारांना डावलण्यात आले ज्यांनी अनेक वर्ष शहराच्या विकासात योगदान दिले त्यांनाही डावलण्यात आले या संपूर्ण प्रकरणात प्रचंड आर्थिक घोटाळा करण्यात आला असून अनेक कर्मचाऱ्यांकडून पंचवीस ते तीस हजार रुपये घेतल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे तसेच समावेशनाच्या प्रक्रियेला स्थगिती देऊन या संपूर्ण प्रकरणाच्या उच्चस्तरीय चौकशीची मागणीही काँग्रेसतर्फे करण्यात आली के लड़ाई के लिए आज हम यहाँ सब मिलके एकत्रित हुए हैं इसके लिए हमको हमारा हक हाँ मिलना चाहिए और जिन लोगों ने घोटाला किए हैं उनके साथ में उनको उनको सजा मिलना चाहिए और वो लोगों ने बताना चाहिए कि कहाँ से कहाँ ये हुआ है और कैसे हुआ है क्योंकि तो चार लोगों का चार लोगों का जो समावेश है वो एकदम पीछे वाले इसमें थे और जो चार लोग हैं आगे में उन लोगों को पीछे कर दिया गया है तब उन वहाँ पे किसकी ये देखी नहीं गई थी या ज्येष्ठता नहीं देखी गई थी और जो अपन गिनती में जब पहले सबसे बड़ा गांव जो अभी नगर परिषद में तब्दील हुई है जिसमें 100 से 120 सौ कर्मचारी काम करते हैं, लेकिन इस कर्मचारी काम करते हुए लोग पंद्रह साल बीस साल पांच साल से काम कर रहे हैं, ये कर्मचारियों के साथ में कहीं ना कहीं अन्याय हुआ और इनकी जो समावेशन को लेकर कहीं ना कहीं भ्रष्टाचार हुआ इस भ्रष्टाचार के एवज में आज बुस कांग्रेस तरफ से धरना आंदोलन किया जा रहा है यहाँ पर जो लड़के लोकल है उनको बाहर किया गया है जो बाहर के लोग है उनको अंदर किया गया है जो भी काम पड़ता है वो जाके नाली सफाई करता है उसके आड़ में उनको बाकी काम कराया जाता है लेकिन जो कभी भी रोजंदारी पे काम नहीं किया उसको परमानेंट का परसों रात में इस तरीके का माहौल देखने के बाद में उसको लेटर दिया गया है ये नगर परिषद के अंदर में जो भ्रष्टाचारी बैठे हैं उनके लिए आज नगर परिषद कर्मचारियों के साथ में हम लोग उतरे जितने कर्मचारी हैं उन लोगों को भी परमानेंट लेना चाहिए और साथ में जिसने इस तरीके का धोखाधड़ी किया जो शासन के साथ धोखेधड़ी किया जो अभी आदमी इसके अंदर में इन्वॉल्व है उनको पनिशमेंट होना चाहिए अन्यथा हम लोग धरने आंदोलन अभी स्टार्ट हुआ है आने वाले दिनों में इससे तीव्र आंदोलन होगा साथ में हमको कोर्ट में जाना पड़े जो करना पड़े हम लोग गुग्गूस के नगर परिषद मेरा माताओं बहनों के साथ में मैं हमेशा रहूंगा जे लोग आदिपास ग्राम पंचायत मध्य काम करते वरिष्ठ होते वरिष्ठ नुसार या ठिकाणी न घेता त्यांना अतिरिक्त मध्ये टाकण्यात आलं आणि जे शहरातले आमचे दोन युवक होते सतीश मोरार आणि अमोल जुनारकर या लोकांना अपात्र करण्यात आलं त्यांची नोकरी रद्द करण्यात आली आणि यासाठी खूप मोठा असा भ्रष्टाचार या साथी आसा नगर परिषदेमध्ये झालेला आहे ज्या मुलांचा ठराव हा पाचव्या महिन्यातला होता त्यांना नवव्या महिन्यात नोकरी दिली आणि ज्या माणसाचा ठराव सहाव्या महिन्यात होता त्याला आठव्या महिन्यात नोकरी दिली आणि त्याची नोकरी वाचवली हा खूप मोठा भ्रष्टाचार या नगर परिषदेमध्ये झालेला आहे